एकदम मस्त नज़ारा हे भाई, कई मस्त लगथे संगवारी हो। आप मन देख सकत हो एदे। कइसे भांचा? अउ माझी मन ह इही में डोंगा म चघ के पूरा मछरी वछरी मारथे। अउ देख सकत ह संगवारी हो, यहाँ दे पूरा जाली मस्त हे यार। अचार डाले बर लेगत कि बेचे बर लेगत जी? अच्छा। अचार डालहू, बढ़िया यार, आमा तो। ओकर ऊपर में का भांचा तो? ता? ऊपर में ही। जय जोहार संगवारी हो, आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज हमन आए हन अपन गांव खमरिया गांव घूमे ला, अउ इही कोती घूमे घूमे चावल लेके जबो कहिके आए हन। चावल काबर खतम होगे घर के हा, तो हमन एदे नदी कोती जात हन घूमे बर। अउ आप मन देख सकत हव पूरा धान बोआए, यहाँ दे गर्मी फसल पूरा धान बोथे हमर साइड। अउ पूरा धान बोआए संगवारी, देख लो कतना मस्त दिखत हे यहाँ दे, हरियाली ही हरियाली दिखत, पूरा धाने धान दिखत हे पूरा। अभी आप मन ला नदी दिखाबो संगवारी हो, वीडियो में बने रहू। वही तरफ जात हन नदिया कोती, एकदम मस्त नज़ारा हे भाई, कई मस्त लगथे संगवारी हो। आप मन देख सकत हो एदे। कइसे भांचा? भांचा लजावत हे, नहीं आवा कैमरा के हाथ। भांचा, वो दो हरा ना, पूरा पानी दिखत हे। ओमन तो चल दिस पूरा भी। समझे भांचा, ये पूरा बगीचा रही, पूरा धनहा बनात रहेला। पूरा धान। इही में भांचा पूरा सीताफल, आमा, अउ इही में मतलब तोड़े बर आवन इही में। पूरा पेड़ काट रहे, पेड़ ला काटे जो धनहा बनात रहे, पूरा धान वान बोआए हे। आप मन देख सकत हो, ये हरा हमर गांव के नदिया, शिवनाथ नदी बोलथे एला। पूरा यहाँ मोटर उटर बिठा रहे, यहाँ दे दरी फसल बर, इही बर मोटर बिठा के पानी इही में लेथे, पूरा धान वान बोथे। आप मन तो दिखाया धान वान बोआए तेन ला, तो इही में ले पूरा पानी सप्लाई जाथे अउ खेत मन में लेथे पानी मन ला। एकदम मस्त वहाँ दे कइसे फुहारा हे। पूरा भी मैं रहे ना गांव में पहली, तो ये सब चीज नहीं रहिस हे, मोटर वगैरह हे। अभी अभी मोटर बिठारे हे ला, अब मोटर बिठारे पूरा खेत मन में सप्लाई करथे, धान वान बोथे गर्मी में। कई नज़ारा हे हमर गांव शिवनाथ नदी के, ये देख ले, अब पूरा पानी भरपूर हे भाई। यहाँ डोंगा हे भाई, वो पार जाए बर, अउ माझी मन ह इही में डोंगा में चघ के पूरा मछरी वछरी मारथे। अउ देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे पूरा जाली वाली रखा हे, वैसे गठरी में बनाए ना, एमा सब जाली हराए मन। ये दे, पूरा मस्त हे डोंगा। एक ठी पार में कूद दे डोंगा ह। हैं? पहली गर्मी के दिन में कमलेश भैया पानी मतलब ओसक जात रहिस ना, डैम नहीं बन रहिस ओती का, त कम हो जात रहिस, त हम नहीं पार ले, ओ पार जान ने भैया, एकदम मस्त लगे। हाँ, त ओहू तरफ गे रहेन हमन, हाँ, वो तरफ पूरा उथली हे, हाँ। लेकिन जबरदस्त लगथे नज़ारा ह। अब का हे, अब जगह जगह डैम बन गे, पानी रुके हे भाई। अब ये पानी हे, अउ अतना पन कम नहीं रहितिस, अउ ज्यादा रहितिस, ए मन ह हे कर दिस ना, ओदे पानी खेत मन म लेगथे ओदे, तेकर सेती कम हो गे लेवल ह। अब नदी के पानी अतना लेवल कम हो सकथे, त बोर के लेवल ला देख लेते हैं, ओकर सेती पानी के कमी होथे बोर वाले मन के। अब पूरे मन पूरा झुंझकुर नहीं रहिस हे भाई, हाथ पूरा झुंझकुर हो गया, हाँ नहीं। बरहा उरहा आवत हे भैया, आथे तो, आथे बरहा, आथे ती। यहाँ बैठे उखरू हे मन ह। बरहा पकड़े बर आए मन ह। दिखा आमा कैसे छोटू, तुहर बगीचा हे जी? दिखा, एकदम मस्त हे यार। अचार डाले बर लेगत कि बेचे बर लेगत जी? अच्छा। अचार डालहू, बढ़िया यार आमा तो जबरदस्त हे। ते काकर बेटा हरय? मैं आन गाँव। ते आन गाँव हरय? हाँ। ये जानत हूँ बैगर श्रोता हे। कैसे छोटू? त आमा ल बेचबे का रे? बेचबे त बता, मैं ले लूँ। अचार डालहू तेकर बर? हैं? अच्छा, तुमन ह चटनी डालहू? हाँ। खाबे? खाबे कमलेश? भांचा बरहा होही कुती? हैं? बरहा पकड़े बर? बरहा होही, बरहा पकड़बे तही हे। कैसे? ओहो, एकदम। एकदम डर हेवय तइसे लगत हे। ये देख, पूरा पेड़ ला काट रहे त एकदम ही खाली खाली लगत हे भाई। कतेक घाम करत हे भाई, एकदम चर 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 तीपत हे भाई। पूरा बगीचा के मजा लेवत हन संगवारी हो, देख लो आप मन ह यहाँ दे। अउ नदिया त आप मन देखते हव दे, कई मस्त हे नजारा के। अउ ये मन कति लगत तही मन जानही। सीताफल के पेड़, इही मन हरय सीताफल के पेड़। सूख गे, सूखे कस दिखत हे भाई अभी। अउ बरसात आही त एकदम हरा हो जी, अउ मस्त फरथे ही है। ये पूरा सीताफल के पेड़ है, सीताफल के पेड़। इही में ले दे, ए दे में ले माटी लेगे खन खुना के दे। ये गड्ढा दिखत हे दे। ये दे, इही में ले माटी जोर के ट्रैक्टर में लेगथन हमन। लेगथन नहीं, लेगत रहेन पहिली। कई मस्त सुकून, कई मस्त ठंडा ठंडा लगत हे, ते पेड़ के तीर में आ गे हन त। का कहात हे? कहाँ जात हे, मन आगू आगू निकलत हे। कैसे भांचा? भांचा लजात हे भाई। भांचा ते काला लजात हे जी? हैं? कहाँ रही? मऊहा, मऊहा नो हे। ये हरा अमली पेड़, अमली फरे, फरे नहीं है यार, पूरा फरे ते झर गिस हे। कई मस्त तबाही, कई ठंडा लगत हे मेर। ये भांचा, मस्त ठंडा लगत हे। नरवा ढोड़गा, पूरा नदिया, खेत खार, कतना मजा आथे संगवारी हो, देखबे त आनंद ही आनंद। शहर में इतना सुकून नहीं है जितना गांव में भाई। और गांव में जो मजा है वो शहर में मजा नहीं है। लेकिन का करबे, हम मजबूरी हन, तेकर सेती शहर में खाए कमाए ल गे हन। लेकिन वही दिन याद आथे जब हमन नान नान रहन त इही कुती बगीचा म आवन बिही चोराए बर, आमा टोरे बर, इमली टोरे बर। अब है छोड़ो, गिरे वाला आमा ल का करबे ओला, लेगत रहिस टुरा मन त गिरिस होही आमा ह। ये हाथ कांटा खूंटी हे भाई, देख के। ये हाथ कांटा हे, कांटा हे भाई, कांटा। ये दिही मेर के लेगिस होही गा, आमा ला। आमा ला पूरा झर्रा डरे। एक ठे आमा ये पूरा झर गे हे। सब तोड़ तोड़ के लेगे होही ना आमा ला, त कहाँ रही? हैं? तोड़ रहे ना, अब होही झुंझकुर में होही। कई मस्त लगत हे आमा के छइहा, कतना ठंडा ठंडा लगत आमा के छइहा। होही जी, ऊपर में होही, अब ऊपर में थोड़ी चघबो, हैं? का हे जी? करंट लगे का? गाय गरु मत करे जैसे। हाँ? ये पीछे लगा कि इधर में। ये मेर करंट नहीं होही। रह गया छोड़। जी, फटक के, फेंक के मारा तुमन हा, आमा टोरे बर आहे कि का टोरे रहा थे? नहीं दिखत आमा? नहीं दिखत आमा? चांटी हे यार, देखे दे, गुच्छा दिखत हे दे। ये दे, गुच्छा दिखत देख। अंदर में हे ना, वहाँ में, कैसे नहीं दिखत? नहीं दिखत हे? ओकर ऊपर में का भांचा तो? ता? ऊपर में हे। कोन मेर? देही मेर मोला देखलात रहिस ते। कोन मेर? अंदर में हे, वही, वही दे, मत दे। हाँ, वही एक हर एक ठीक, एक ठीक, और देखिस ना। मोला दिखबे नहीं करत आमा हा। चला तो फेंक के मारा, फेंक के मारहूँ तो टूटही आमा हा। वो भांचा के आँखी बरथे गा, त वो देख डरथे, हमर मन के आँखी बरबे नहीं करे। हैं? कोन मेर हे का? ए भांचा ल देखे ल नहीं आवा। कोन मेर दिख गे तोला मछरी? हैं? ये दिखत हे। हाँ, मछरी नहीं दिखत हे। पानी मारा, फेंक के मारा। भाग गे वहाँ। देखो देख, घर बने हे दे, झोपड़ी। झोपड़ी, उही में साग भाजी बोथे भैया। देख पूरा बोआय हे साग भाजी मन ह। वहाँ दे साग भाजी बोआय हे भाई। हैं? वहाँ साग भाजी बोआय हे। अउ कति कहा रहे जी? वह दे बांस मन दिखत हे। बांस मन ह उही में रहिथे, बरहा मन ह, बरहा मन ए तरफ आथे, ये पानी ल तउर के ये पर घलो आ जाथे बरहा मन। हैं? अभी डोंगा में जाबो। डोंगा, डोंगा संगवारी मन नहीं है, नहीं तो डोंगा चला लेते हैं। दूसर के डोंगा बैठबे या चलाबे तो चिल्लाथे ना। तो गर्मी सोही नहीं तो का करही?